राम राम भाई सारे भाइयां ने। यो अपणा हरियाणा भाई जड़ै है डीएपी और यूरिया का खाणा भाई। ये तो आप यो ही कह सकें भाई, क्यों जो बोवांगे वो ही तो खावांगे भाई। ये धान दुनिया बोण लगी भाई, दो ही फसल लेण लगी भाई। तो आप देख सको भाई, धान्या में कितनी स्प्रे लागे और कितने वो लागे है। तो भाई, ये आने वाले टाइम में दुनिया नपुंसक ही पैदा होगी भाई, और कुछ पैदा नहीं होगी भाई। क्यों अपना खाना ही डीएपी और यूरिया का रह गया भाई, खेतां में तो पेड़ रहे कोन्या भाई। देख ले, दूसरा काम दी जा, बताओ तो हरियाणा तो कित रह गया भाई, कड़े रह गया भाई खाना भाई। चूल्हे की मट्टी हुआ करते, चूल्हे की हुआ करते भाई, सब खत्म हो लिया भाई। गैस का खाना हो, गैस का पीना हो गया भाई, गैस का रहना हो गया भाई सारा भाई। यूं गैस खावां, गैस लिकड़ती कोन्या भाई। डॉक्टर के जा, डॉक्टर की आमदनी भाई, डॉक्टर की आमदनी होगी तो भाई टैक्स मिला सरकार ने, वो सरकार की आमदनी है भाई। तो सरकार ने इससे कोई मतलब नहीं है भाई, को के खा रहे है, को के पी रहा है, नहीं है भाई। उन्हें तो अपने कमाई तै मतलब है भाई, और अपना के है भाई। देखो भाई, ये बिहार के लाग रहे भाई मजदूर, बिहार तो होगी भाई रिश्तेदारी। जिस जड़े तीसरे दिन बहू भाग जाए सारी और गाना चला बहू बज गई फलाने की भाई। ये हरियाणा कल्चर रह गया भाई। क्यों ये तो भाई ये बोवां हाँ तो वो ही खावांगे भाई। और ये सरकार ने कहा भाई एक पेड़ माँ के नाम भाई, बाबू के मर गया भाई, एक आधा पेड़ बाबू के नाम भी लगा ले भाई। जिन्हें बाबू ने भाई खेत बोना सिखाया और काटना सिखाया भाई, बोना सिखाया। रे देख खेत में एक आधा पेड़ नहीं भाई, नहर के सारे और सड़क के सारे, वो दूसरा काम देख ले भाई। तो यो रह गया भाई, खेतां में पेड़ लगाया करते, नीचे बैठ कर रोटी खाया करते भाई, पशु पक्षी बैठ जाया करते भाई। कित पशु पक्षी रह रहे हैं भाई खेतां में, इतनी दवाई छिड़के हैं भाई, पशु पक्षी मर जाए भाई। तो भाई किसान भाई है सबसे वो है भाई मेरी, अपने खेतां की फसलें ने बदलो भाई, एक धान की और गेहूं के ऊपर डिपेंड मत रहो भाई। अदरवाइज भी फसल भतेरी हैं भाई, जेड़ा पैदावार अच्छी ले सका हाँ और आमदनी अच्छी कर सका हाँ। और भाई स्प्रे और यूरिया ने इन भाई बंद करो भाई, कम करो। ये खाए जाओगे तो आने वाले जो नस्ल होगी भाई, वो क्या होगी, नपुंसक ही पैदा होगी भाई। ये पेड़ देखो भाई कित कित लाग रहे हैं, नहर के सारे दिखेंगे भाई, तो खेतें में कोई पेड़ नहीं दिखा, फसल सारी दिखेगी धान धान्य की, और कुछ नहीं भाई। आने वाले भविष्य में अपन के देखा जाए, ये तो अपन पैसे देख लें, आने वाले ने के देखा जाए, और सिर्फ डॉक्टर के बैठे रहेंगे, तीसरे दिन गोली गोली खा खा के काम चलावेंगे, बहू भाजेगी और रह गए उधर भी ना डटे, तीसरे गैल भाजेगी। क्यों खाना तो यूरिया का रह गया, डीएपी का रह गया। एक बार तो ठा दे कते इधर, फिर गिर दे नीचे। यो भाई हरियाणा। देखो भाई, क्यों सरकार ने तो कोई मतलब नहीं, सरकार तो खाओ कहती हो ऑर्गेनिक खेती का बहन जो बढ़िया कई कई क्विंटल कई हजार रुपये की जो फसल खरीदा हूँ वे खाओ भाई। ये अपने अड़े खाओ 2200 के गेहूँ भाई, 2300 गेहूँ। और ये भाई धान आप ही खरीदा, आप ही तो सोचा मंडी में दे रही हो, ये तो अपना तो उल्टा लोट का भाई दुकान है, पी ले वहाँ रही हो, ये तो खाओ हाँ। तो इसमें कितनी स्प्रे करा हाँ, कितने वो मारा भाई जीव जंतु और ये आप ही खा। तो आने वाली जनरेशन भाई क्या होगी, नपुंसक ही पैदा होगी और कुछ नहीं देखा जा रहे। पैसा ही इकट्ठा कर लेंगे, वो आने वाले टाइम में डॉक्टर देना पड़ेगा बुढ़ापा में। बुढ़ापा के रह रहा है, 40 साल का, 50 साल का, यो बुढ़ापा रह रहा है भाई। पशु पक्षी की तो रह नहीं रहे, खेतां में देख ले भाई, कोई जीव जंतु दिखता हो भाई, गौशाला बना दी भाई, गौशाला में छोड़े भाई, गायां ने इकट्ठी करके, बाछड़े ने इकट्ठी करके भाई, खेतां में रहे कोनी। क्यों? पशु होया करते तो इन खाया करते, फूट पड़या करती, वह चीज़ ज़्यादा होया करती। इनने सोचा भाई खेत में बड़ गया कोई पशु तो किम्मे नहीं होना भाई, यह खेतां में किसाने की सोच रहेगी भाई, सोच तो बदलनी पड़ेगी। पहले हर खेत में ट्यूबवेल आती, देख लो भाई, आपकी नज़र है भाई, कोई खेत में ट्यूबवेल दिखता हो तो आपने देख लो भाई। क्यों बारिश का और नहर के वो रह गया भाई सबके। तो भाई मैं तो यही कह रहा हूँ भाई, किसान भाइयां ने सोचना चाहिए भाई, आने वाली जनरेशन ने आप ही क्या देखा जाओ हैं। मैं तो न्यू कहूँ, सरकार ने 2000 स्कीम चला रखी किसान के खाते में, इसकी जगह भी न्यू करना चाहिए, जो पेड़ खेत में लगा हुआ है एक किसान, उसके 2000 खाता में पड़ा करेंगे, नहीं तो भाई 2000 सबके बंद भाई, किसी के 2000 नहीं गिरे भाई। देखो पेड़ लगाओ अपने खेतां में, रोड के सारे लगा दिया, अपना प्लाट में लगा दिया, फोटो खिंचवा लिया, ये काम नहीं भाई, यो काम तो सरकारें भतेरी कर रहा है, फोटो खींचण का, सेल्फी खींचण का। अरे खेतां में पेड़ क्यों ना लगाओ, जरा कोई पक्षी बैठे है नीचे उसके छाया में, भाई आप ही बैठा रोटी खावा। पहले गेहूं काटे रहते तो नहीं सोचा रहते, चलो रे उड़े खेत में गेहूं काटे उड़े ले चला रोटी उड़े खावांगे। ये कड़े खाओगे भाई, तंबू लगा के खाओगे रोटी? देखे दिखे कोई पेड़ खेत में? देखिए दूसरा काम दिखने लग गया, पता कौन सा पेड़ दिखा भाई जो इसकी छाया में बैठ के रोटी खा ले भाई। तो शर्म कर ले कुछ भाई, पेड़ लगाओ और आने वाली जनरेशन ने कुछ देखा जाओ भाई। ये मत सोचो अपना भरया तो जगत का भरया, नहीं भाई, सबका भरो भाई। किसान बने हैं तो आप ये बने भाई, सबके भरण खातर, अपना अपना भरण खातर नहीं भाई। धरती में तो भाई चवा टूटेगा भाई, ट्यूबवेल लागेंगे, अदरवाइज भाई खेती भतेरी है भाई, जिसमें पैदावार अच्छी है, आमदनी अच्छी है। तो इस बारे में सोचो भाई, सब ने मिलकर सोचना कि यो नहीं कि भाई पड़ोसी खेत में लाग रही है, मेरे खेत में नहीं लाग रही है। अरे जो अपना खेत में भी बिच्छा के रह गया, एक डोला के रह गया, इन्हें कहते हैं भाई फलाना के नहीं हो गया, फलाना के नहीं हो गया, अरे अपना ही होगा जब बेरा पट्टेगा, ठीक है। दूसरे का देख के तो सब राजी हो लें, जब आप खुद का बेरा बीतता है ना, जब बेरा पट्टा है, और उस चीज़ ने कोई ध्यान नहीं दे रहा कि भाई बहू क्यों बाज है भाई, फलाने की क्यों बाजेगी भाई, क्यों संस्कार तो अभी किसी ने देते कोनी भाई। यूरिया का खाणा यो रह गया, जोश पैदा करण करने रहा, जोश पैदा करण में दूसरी बाज है भाई। 14-15 साल की होगी भाई, सब भाजण ने तैयार रहे हैं भाई। न्यू नहीं देखती आगे के है के नहीं है ना, बस ये मजे लो, बाद में कुछ होता रहो। तो ये नहीं है भाई, संस्कार दो अपने बालकां ने, पढ़ाओ लिखाओ ढंग के भाई। पहला छोरी ने कह दिया, "ए छोरी उलाहना लेके मन्ना ही है," अर इब के कहेंगे, "छोरी वैसे सर फोड़े तेरी सासू का, हम आप देख लेंगे।" तो ये तो आप सिखाओ तो अपने जिसे देंगे उसे तो लेंगे, ये अपना बहू आओगी, वो भी तो किसी छोरी होगी, उन्हें भी यही शिक्षा मिली होगी, सासू का सर फोड़ का ही, ससुरा का सर फोड़ का ही है। और अपने शहर में चले जाइए, अपने दोनों धणी बीर कमाइए और खाइयो भाई। तो भाई नहीं तो बहू बाजेंगी दोस्त। और यो डीएपी यूरिया खाणा है ना, तो यो भाई अच्छे अच्छे ने बजा दे है भाई। क्यों ना पशु दुनिया पैदा होने लग गई भाई, कुछ करण के धरण के रहे कोनी। और फिर दोष दें किसने? खुद ने। क्यों कहेंगे भाई छोरा में किमें था कोनी, और छोरी सीधी नहीं कह देंगी किमें होए ना, तो छोरा थे तो नपुंसक है, तो नपुंसक तो ये भाई आप ही पैदा करना है भाई। धान लगा, हाँ, गेहूँ में स्प्रे, धान में स्प्रे, इतनी डाल के स्प्रे करें, नपुंसक पैदा होनी है भाई। भाई फसल बदलो भाई, हरियाणा कल्चर बदलो भाई, पेड़ पौधे लगाओ, हरा भरा हरियाणा करो। मैं तो सरकार तै कह रहा हूँ भाई, पेड़ रोड के सहारा मत लगाओ, स्कूल मत लगाओ, पेड़ लगाओ खेत्यां में, जड़ै तै हवा स्वच्छ होकर आवा है। सेल्फी खींचने के चक्कर में मत रहो भाई सब। राम राम भाई सब, भैया ने कोई गलती भूल चूक हुई है तो माफ़ करियो भाई। बात सच है और कड़वी है, पर यह है भाई, जनरेशन तो नपुंसक ही आने वाले टाइम में पैदा होगी भाई।